जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आज घूमे ला हूँ कुम्हारी के पार्क, जो कि आप मन देखते हो कैसे हवय और कैसे दिखत हे। बहुत ही सुंदर, शानदार, आज बहुत ही सुंदर से दृश्य है। यहाँ छोटे छोटे मंदिर है और एदे बहुत बड़े वाले मंदिर है, जो यहाँ बौद्ध भगवान जी है यहाँ। और ऊपर से कैमरा से ले हुए ये वीडियो है, जो कि कितना अच्छा दिखत हे, बहुत अच्छा नज़ारा दिखथे संगवारी हो। ये मंदिर के बीच में बड़े मंदिर है और अगल बगल में छोटे छोटे मंदिर है। ये संगवारी हो, मैं अभी मंदिर आ हूँ केवल्य धाम कुम्हारी के। देखो, यहाँ बहुत ही सुंदर है मंदिर मन ह। कभी आके देखना संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आज घूमे ला हूँ कुम्हारी के पार्क, जो कि आप मन देखते हो कैसे हवय और कैसे दिखत हे। बहुत ही सुंदर, शानदार। आज थोड़ा से ठंडी टाइप के हे संगवारी हो, तो मैं आगे हूँ घूमे बर। वैसे तो एनी टाइम धूप रहिथे, अभी धूप के सीजन चलत हे, गर्मी के सीजन हे, त आज थोड़ा से मौसम अच्छा हे, तो मैं यहाँ आहूँ घूमे बर। ये देखो, सुंदर से पार्क हे, कुम्हारी में हे, जो लगभग केवल्य धाम। आप मन ला पूरा दिखाहूँ और अंदर ले जाके, ठीक है। ये हरे रोड संगवारी हो, बहुत ही सुंदर है। कुम्हारी से अगर आना होही संगवारी हो, इधर रोड है और रोड के किनारे ही जस्ट सामने में ये केवल्य धाम के मंदिर है संगवारी हो। बहुत ही सुंदर से है, जो आप मन ला मैं दिखलाहूँ, ठीक है। और अंदर भी बहुत ही सुंदर से है दृश्य। चलो, आप मन ला मैं ले जात हूँ। ये देखो संगवारी हो, ये हरे भवन है और ये इधर बहुत ही मंदिरेच मंदिर है संगवारी हो, बहुत सारा मंदिर है। यहाँ कभी आके देखो, देखिए सामने वाले जो सामने के रास्ता है, दरवाजा वो हरे, और एती बर मस्त सुंदर से मंदिर है। चलो, मैं आप मन ला घुमाहूँ संगवारी हो केवल्य धाम के मंदिर। तो सबसे पहले हमन ह यहाँ पे चप्पल रखबो, चप्पल के स्थान है। तो ये जगह हमन ह चप्पल रखबो, ये घंटी बजाए के संगवारी हो, बीच बीच में बजात होही, मैं ज्यादा तो नहीं जानव। संगवारी हो, ये देखो, बहुत ही सुंदर से दृश्य है। यहाँ छोटे छोटे मंदिर है और एदे बहुत बड़े वाले मंदिर है, जो यहाँ बौद्ध भगवान जी है। यहाँ कभी आके देखना संगवारी हो, मैं आप मन ला दिखलाहूँ यहाँ के दृश्य। ये देखो, सुंदर से मंदिर है, माता मन के नाम लिखा है संगवारी हो। यहाँ बहुत सारा मंदिर है और बहुत आज पैर जलत हे, तो थोड़ा सा मैं ऊपर जात हूँ संगवारी हो, क्योंकि पैर बहुत तेज जलत हे। ये हरे दे भगवान जी। और यहाँ बहुत सारा मंदिर है संगवारी हो, देखते हो आप मन, बहुत ही छोटे छोटे से मंदिर है चारों तरफ। तो सब मंदिर में मैं तो जा नहीं सकूँ, क्योंकि बहुत धूप है, धूप भी तेज लगत हे। अब तो आहन तक तो उतना धूप नहीं लगत रहिस हे, बदली छाए रही थोड़ा सा, अब धूप हो गए है। त संगवारी हो, मैं अभी मंदिर आ हूँ केवल्य धाम कुम्हारी के। देखो, यहाँ बहुत ही सुंदर है मंदिर मन ह। घूमे ला हूँ संगवारी हो, यहाँ आप मन ह कभी आहो कि नहीं आहो, कमेंट करके जरूर बताओ। बहुत धूप रहिस हे संगवारी हो, तो पूरा मंदिर में घूम नहीं पाहूँ। देखो, आप मन आहो कि नहीं आहो, अगर नहीं आहो हो तो आ सकते हो संगवारी हो। बहुत सारा मंदिर है कुम्हारी के केवल्य धाम में, और मैं धूपे धूप में मंदिर आए रहे हूँ, मोर बहुत अच्छा लगिस वैसे तो मंदिर ह। और हमन ह यहाँ 1 से 1.5 घंटा रहे हैं। बहुत सारा मंदिर रहिस हे तो थोड़ा थोड़ा वीडियो बना ले रहे हैं। और ये मंदिर से चलो हमन आगे जाबो, क्योंकि एक लाइन से जाबो तो बहुत टाइम हो जाही। और ओकर बाद हमन ह गे रहेन मेन मंदिर ला देखे संगवारी हो, फिर ओकर बाद आहन आगे तो छोटे छोटे और मंदिर बच गे रहिस बहुत सारा, लेकिन हमन सब मंदिर में नहीं घूमे हन। और यहाँ ज़्यादातर वीडियो बनाना अलाउ नहीं है, फिर भी मैं थोड़ा से बना ले रहे हूँ। यहाँ अभी कोई नहीं रहिस हे, दोपहर के टाइम रहिस हे, मैं तो वैसे 12-1 बजे आए रहे हूँ, तो थोड़ा सा वीडियो शूट कर ले रहे हूँ। बहुत सुंदर है मंदिर ह। बहुत ही सुंदर मंदिर है संगवारी हो। देखो चारों मुड़ा कितना सारा मंदिर है और ऊपर से कैमरा से ले हुए ये वीडियो है, जो कि कितना अच्छा दिखत है। बहुत अच्छा नज़ारा दिखथे संगवारी हो ये मंदिर के। और यहाँ गार्डन वार्डन हर जगह हरियाली हरियाली है पूरा। देखो खेत खार भी दिखत है संगवारी हो। और इतना सुंदर मंदिर ला देखे बर तो सब शौक मरही। तो जल्दी जल्दी आओ संगवारी हो ये मंदिर ला देखे बर। ये मंदिर बहुत ही सुंदर है, बीच में बड़े मंदिर है और अगल बगल में छोटे छोटे मंदिर है। ये मंदिर बहुत ही ज़्यादा बड़े है संगवारी हो और घूमत ले बहुत ही अच्छा लगथे। शाम के टाइम में तो और पूछो ही मत, काबर कि शाम के टाइम में यहाँ लाइटिंग शो होथे। लाइटिंग शो नहीं होय संगवारी हो, मतलब मंदिर मन में जो ऊपर मन में लाइट के जो डिजाइन लगे वो बहुत ही सुंदर है।